मैं रंजना सिंह सभी दर्शकों का हृदय से स्वागत करती हूँ। बड़ों को हाथ जोड़ के प्रणाम करती हूँ, छोटों को स्नेह भरा प्यार। आज आप लोगों के लिए एक बहुत ही प्यारा और मनमोहक देवी गीत लेकर आई हूँ भोजपुरी में। बहुत ही प्यारा देवी गीत है। आप लोग पूरा वीडियो वॉच कीजिएगा और इस देवी गीत का आनंद लीजिएगा। तो चलिए प्रस्तुत करती हूँ। ए जी सुतल मैया के जगाई कैसे, ए जी सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, ए जी सुतल मैया के जगाई कैसे, ए जी सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, टीकवा ले ऐनी मैया टैरा ले ऐनी, टीकवा ले ऐनी मैया टैरा ले ऐनी, सुतल मैया के पहिराई कैसे, ए जी सुतल मैया के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे, ए जी सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सिंदूरा ले ऐनी मैया बिंदिया ले ऐनी, सिंदूरा ले ऐनी मैया बिंदिया ले ऐनी, बिंदिया ले ऐनी हो मैया बिंदिया ले ऐनी, ए जी सुतल मैया के पहिराई कैसे, ए जी सुतल मैया के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, झुमका ले ऐनी मैया नथिया ले ऐनी, झुमका ले ऐनी मैया नथिया ले ऐनी, सुतल मैया के पहिराई कैसे, ए जी सुतल मैया के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, जाई कैसे हो घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, हरवा ले ऐनी मैया सिकड़ी ले ऐनी, हरवा ले ऐनी मैया तिलरी ले ऐनी, सुतल मैया के पहिराई कैसे, ए जी सुतल मैया के हरवा पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे,
बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, जाई कैसे हो मैया जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे। लहंगा ले आईनी मैया चुनरी ले आईनी, लहंगा ले आईनी मैया चुनरी ले आईनी। अरे सुतल मैया के पहिराई कैसे, सुतल मैया के ओढ़ाई कैसे जी, सुतल मैया के लहंगा पहिराई कैसे जी, सुतल मैया के चुनरी ओढ़ाई कैसे। बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे। कंगना ले आईनी मैया चूड़िया ले आईनी, कंगना ले आईनी मैया लाली चूड़िया ले आईनी, कंगना ले आईनी मैया लाली चूड़िया ले आईनी। सुतल मैया के चूड़िया पहिराई कैसे ए जी, सुतल मैया के चूड़िया पहिराई कैसे। बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, जाई कैसे हो मैया जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल ले आईनी मैया महावर ले आईनी, पायल ले आईनी मैया अलता ले आईनी। सुतल मैया की अलता लगाई कैसे जी, सुतल मैया के पायल पहिराई कैसे। बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे। मेहंदी ले आईनी मैया अंगूठी ले आईनी, मेहंदी ले आईनी मैया अंगूठी ले आईनी। सुतल मैया के मेहंदी लगाई कैसे जी, सुतल मैया के अंगूठी पहिराई कैसे। बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, जाई कैसे हो घरवा जाई कैसे, जाई कैसे हो घरवा जाई कैसे। बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कइले दर्शनवा घरवा जाई कैसे। धन्यवाद। जय माता दी।